अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां आहियां जो मेज़बान मेराज हबीब। सिंध में गुज़िरियल केतिरे ई अरसे खां लिसानी बुनियादनि ते सियासत जो सिलसिलो जारी आहे। ख़ासि तौर ते सिंध जी राजधानी कराची में सालनि ताईं रत जी रांदि खेॾी वई। दहशतगर्दी जे वर चढ़ियल हिन शहर में हज़ारे इंसाननि खे बेदर्दी सां क़तल कयो वियो। टारगेट किलिंग खां वेंदे ॿोरीबंद लाशनि, भत्ते जे पर्चनि खां वेंदे चाइना कटिंग ताईं हिन शहर हर क़िस्म जी दहशतगर्दी ॾिठी आहे। उनजो सबबु लिसानी सियासत कंदड़ पार्टी हुई, जंहिंजे सरबराह खे कुझु साल अॻु रियासत ख़िलाफ़ भड़काईंदड़ तक़रीर ऐं नारनि जे बुनियाद ते पाबंदी मड़ी वई हुई। नवाज़ शरीफ़ जी हुकूमत दौरान जॾहिं रियासत इहो फ़ैसिलो कयो त वधीक बर्दाश्त नाहे करणो, त पोइ नेठि हिक जमात खे सिधो करण लाइ हिन शहर में अमुन क़ाइमु थियो, जेको अॼु ताईं क़ाइमु आहे। दहशतगर्दीअ में मुलविस किरदारनि मां तोड़े जो केतिरनि ई खे ड्राई क्लीन कयो वियो, जेके अॼु कराची अंदरि छिड़ विछिड़ बि नज़र अचनि था। जॾहिं त 2018 जे चूंडुनि में इमरान ख़ान जी MQM ख़िलाफ़ ॻाल्हियुनि तोड़े MQM जे दहशतगर्दी मां तंग शहर वासियुनि इमरान ख़ान जी पार्टी PTI खे वोट ॾिनो हो ऐं उहा पार्टी सिंध में मुख़ालिफ़ दुर जी वॾी पार्टी पिणु आहे। हिकु भेरो ॿीहर गुज़िरियल कुझु ॾींहंनि खां कराचीअ में लिसानी बुनियादनि ते नफ़रत पखेड़ण जो सिलसिलो शुरू कयो वियो आहे, जेको तक़रीबन हिकु महीने खां मथे नज़र अची रहियो आहे, जंहिंजी शुरूआति कराची जे रोडनि ते नफ़रत अंगेज़ बैनरनि खां थी। कराची जे रोडनि रस्तनि ऐं उन्हनि जे मथां ठहियल लोही पुलियुनि ते नवां बैनर नज़र आया, जेके कराची जे मुख्य शाहराहनि ते लॻल आहिनि, जिन ते नफ़रत भरियो ऐं तअस्सुब वारो मवाद पिणु लिखियलु आहे। वॾी तादाद में टंगियल उन्हनि बैनरनि ते दही सिंध का शहरी सिंध पे कब्ज़ा नामंज़ूर लिखियल हो। कराची में दही सिंध का शहरी सिंध पे कब्ज़ा नामंज़ूर वारे नारे मां MQM जी क़यादत जी नीयत ऐं अफ़ाल बि चङी रीति साम्हूं अची रहिया आहिनि। हीअ उहा ई जमात आहे जेका 74 साल गुज़री वञण बावजूद बि सिंध में रहे थी। सिंध जी हिन वक़्त ताईं इहे माण्हू न आहिनि थी सघिया। मसइलो इहो आहे त सिंध धरतीअ सां हिननि पनाहगीरनि जी दिलि ऐं दिमाग़ में केतिरो कीनो, हसद ऐं ज़हर भरियल आहे, इहो वाज़िह तौर ते इन्हनि ॻाल्हियुनि मां सम्झी सघिजे थो। उर्दू आबादी जी क़यादत जी दावेदार MQM जी क़यादत अञा ताईं जे धरतीअ जो नमक खाधो आहे। 74 साल जे अरसो गुज़री वञण बावजूद बि उहे नमक हलाली न करे सघिया आहिनि। MQM जी सियासत सिर्फ़ कराची खे लाश ॾिना आहिनि, तालीम जो बेड़ो ग़रक़ कयो वियो आहे, रोड रस्ता ऐं कराची जे इदारनि खे तबाह कयो आहे, फैक्ट्रियुनि में बाहियूं ॾेई ज़िंदा माण्हुनि खे साड़ियो वियो आहे, जंहिंजो ज़िक्र माज़ी में वज़ीर आज़म इमरान ख़ान पिणु करे चुको आहे। ॿिए पासे सिंध हुकूमत पारां ताज़ो ई लोकल गवर्नमेंट एक्ट जी मंज़ूरी खां पोइ इन सियासत में वेतर वधा नज़र अचे थो। लिसानी बुनियादनि ते सियासत कराची अंदरि वधंदे नज़र अचे थी। इन बिल वसीले तोड़े जो सिंध हुकूमत इहो चई चुकी आहे त असां हर तरह जी मुशावरत लाइ हाणे बि तयारु आहियूं। उन बावजूद मुसलसिल लिसानी बुनियादनि ते सियासत थिए पई। काल्ह उन सिलसिले में PTI जे सॾ ते APC घुराई वई, जंहिंमें MQM जे सभिनी दड़नि, वापारी अॻुवाणनि, जमायत इस्लामी पारां शिरकत कई वई, जंहिंमें पीपल्स पार्टी ते तनक़ीद कई वई। उन सां गॾोगॾु नफ़रत अंगेज़ ॿोली बि वाज़िह तौर ते काल्ह नज़र आई आहे। सिंध जो माण्हू अॼु बि इहो सम्झे थो त सिंध में लखे ॿार स्कूलनि खां ॿाहिरि हुजण तोड़े बुनियादी सहूलियतूं न हुजण जी जेका मुख्य ज़िमेदारी ठहे थी, उहा सूबाई हुकूमत ते ठहे थी, जेका 14 सालनि खां पाकिस्तान पीपल्स पार्टी वटि मौजूदु आहे। पर छा हिन बुनियाद ते शहर अंदरि जेका लिसानी सियासत असांखे हिन वक़्तु नज़र अचे थी, उनजी इजाज़त ॾेई सघिजे थी ऐं उन सां गॾोगॾु जेको वॾो तइदाद सिंध अंदरि असांखे उन्हनि माण्हुनि जो नज़र अचे थो, जेके असेंबलियुनि में पिणु वेठल आहिनि, जेके ॿियनि सूबनि सां तालुक़ रखनि था। छा ॿियनि सूबनि में अहिड़ो को माण्हू नज़र अचे थो? छा सिंधी ॻाल्हाईंदड़ कंहिं ॿिए असेंबली में मौजूदु आहे? बिल्कुलु बि न। इहा सियासत असांखे सिर्फ़ु ऐं सिर्फ़ु सिंध जी राजधानी कराची में गुज़िरियल केतिरे ई अरसे खां नज़र अची रही आहे। उन सिलसिले में काल्ह जेका APC थी आहे, उन में बि वाज़िह तौर ते पीपल्स पार्टी ते तनक़ीद करण सां गॾोगॾु जेका ॿोली इस्तेमालु कई वई आहे, उहो सिंध जो माण्हू अॻु ई उनखे रद्द करे चुको आहे। इन बाबति काल्ह वॾे वज़ीर सईद मुराद अली शाह पारां APC वारे मामले ते संदसि छा चवणो अचो त इहो बि ॾिसो। मुराद अली शाह जी ॻाल्हि ॿोलो ॿुधी। न सिर्फ़ु एतिरो, पर अॼु PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी बि लोकल गवर्नमेंट एक्ट जे हवाले सां प्रेस कॉन्फ्रेंस कई, जंहिंमें बि बिलावल भुट्टो ज़रदारी तनक़ीद जो निशानो बणायो MQM जे सभु धड़नि खे ऐं इहो पिणु चयो त कराची में दहशतगर्दी जो दौरु हो ऐं उन में वाज़िह तौर ते MQM जो बि किरदारु हो। पर PP चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी खे इहो बि यादि रखणु घुरिजे त उन वक़्तु जॾहिं MQM जो कारो दौरु हो ऐं जॾहिं कराची अंदरि दहशतगर्दी थींदी हुई, त उन वक़्तु पाकिस्तान पीपल्स पार्टी MQM जी साथारी पिणु बणियल हुई। आख़िर हिकु भेरो ॿीहर जेका लिसानी सियासत खे हवा ॾिनी पई वञे, जेको रंग ॾिनो पियो वञे, उन जे पोयां आख़िर कारण कहिड़ा आहिनि, पाण उन्हनि ते प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। सभ खां पहिरियां ॾिसूं था बिलावल भुट्टो ज़रदारी अॼु इन बाबति छा चयो आहे।
इन मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे फोन लाइन ते जॉइन कयो आहे नामियारा कानूनदान आहिनि, तजज़िया निगार आहिनि, मोहतरम जनाब शुआब ओस्तो साहब। साईं अस्सलाम वालेकुम। वालेकुम सलाम। शुआब साहब, वॾी महिरबानी अवां जी प्रोग्राम में जॉइन करण जे लाइ। ॿुधाइजो हिकु भेरो ॿीहर सूरत हाल जेका हिकु महीने खां नज़र अचे पई ऐं हिन वक़्तु जॾहिं लोकल गवर्नमेंट एक्ट पीपल्स पार्टी आंदो आहे सिंध असेंबली में, उन खां पोइ हिकु भेरो ॿीहर लिसानी सियासत खे जीआरण जी कोशिश कई पई वञे ऐं उन में तक़रीबन असांखे जेके सभु स्टेक होल्डर आहिनि उहे नज़र अचनि पिया। उहा कीअं पिया ॾिसो सूरत हाल खे? सही में का नई ॻाल्हि कोन्हे का। एमक्यूएम जेका हिन वक़्तु बर्बाद थी चुकी आहे ऐं एमक्यूएम जी लीडरशिप ख़तम थी चुकी आहे ऐं एमक्यूएम खे हाणे कराची में बि पंहिंजो मुस्तक़बिल तारीख़ थो नज़र अचे ऐं हिननि वटि को हाणे पॉलिटिकल एजेंडा कोन्हे ऐं हिननि जी का कारकर्दगी कोन्हे। हिननि जो हर जेको सो कॉल्ड जेका हिननि जी हिन वक़्तु क़यादत आहे उहो तक़रीबन सॼी जी सॼी कंप्रोमाइज़ड आहे। क्रिमिनल केसिस में फाथल आहे, करप्शन जे केसिस में फाथल आहे ऐं एस्टेब्लिशमेंट जे जेको आहे सो कब्ज़े में आहे। तंहिंजे करे हिननि वटि ॿियो को बि हिन वक़्तु को पॉलिटिकल एजेंडा कोन्हे। हूअं त ख़ैर हमेशह ई न हूंदो हुयो, हमेशह खां वठी हे जेको हिकिड़ो दादागीर ब्लैकमेलर ग्रुप हुयो, टेररिस्ट हुया, पर हाणे छाकाणि हिननि जी चेल भणी छॾी आहे हिननि जे पैदा करण वारनि ई, सो हाणे हिननि खे रस्तो को ॿियो नथो नज़र अचे। आसान गस हमेशह इहो ई वठंदा आहिनि त हे सिंध जे ख़िलाफ़ जेको आहे सो इहे अहिड़े क़िस्म जो स्टेटमेंट्स ॾींदा आहिनि ऐं कोशिशि कंदा आहिनि त जेको हिननि जो लसानी ऐं जेका हिननि जी ज़हरीली जेका सियासत रही आहे उनखे वरी जियारजे ऐं मुहाजिर परस्ती पैदा कजे ऐं कराचीअ में लसानियत खे हवा ॾिजे त जीअं जेके बि मुख़्तलिफ़ क़िस्म जूं क़ौमियतूं रहनि थियूं उन्हनि जे विच में झिड़ो थिए, माण्हू मरनि, फसाद थिए, खूनरेज़ी थिए ऐं उन खां पोइ हे उन्हनि खे जेको आहे सो कैश कनि ऐं मुहाजिर जी जेको आहे सो जे कॉल ते हे ॿाहिरि निकिरी अची वोट वठनि। पर मां सम्झां थो त इहा हिननि जी वॾी वॾी ग़लती आहे। हिननि खे कॾहिं बि हाणे कराचीअ में इहो जेको पुराणो दौरु हुयो दादागीरी वारो ऐं दहशतगर्दी वारो ऐं धोस ऐं जेका हिकिड़ी धपागिरी वारी जेका हिननि जी सियासत हुई उहा हाणे ख़तमु थी चुकी आहे ऐं कराची में हाणे वॾी तइदाद में जेके ॿिया पॉलिटिकल फोर्सिस पैदा थिया आहिनि बेशमूल पीटीआई हिननि जो वॾे में वॾो दुश्मन आहे। हक़ीक़त में पीपल्स पार्टी खां वधीक हिननि जो सियासी हरीफ़ आहे उहो त पीटीआई आहे, पर छाकाणि त पीटीआई खे एस्टेब्लिशमेंट जी सपोर्ट आहे तंहिंजे करे हिननि में ज़रूरत कोन्हे का जो पीटीआई जे साम्हूं खुली अची बीहनि ऐं पीटीआई जी मुखालफ़त कनि। तंहिंजे करे हिननि जो सॼो जेको टारगेट आहे उहो बेसिकली सिंधी माण्हू आहिनि, पीपल्स पार्टी आहे। पीपल्स पार्टी सां असांखे ॿ इख़्तिलाफ़ थी सघनि था, पर हिकिड़ी इलेक्टेड गवर्नमेंट आहे उन हिकिड़ो कानून पास कयो आहे। जेकॾहिं हिन कानून में के उड़ायूं नज़र अचनि थियूं त तव्हां वियो वेही तव्हां हुन ते असेंबली जे अंदरि तव्हां बेशक हुन ते अमेंडमेंट्स जे लाइ मोशन मूव कयो ऐं हुकूमत छा जी चयो बि आहे सिंध गवर्नमेंट त बसि तव्हां अचो असां सां वियो। हाणे शायदि हिननि खे हमेशह हिकिड़ी आदत रही आहे त हर मामले पर शुआब साहब जीअं अवां ज़िक्र कयो ज़ाहिरा असां ॾिठोसीं 2018 जे चूंडुनि खां अॻु जेको इमरान ख़ान जो नैरेटिव हो एमक्यूएम बाबति ऐं उन खां पोइ जेका इमरान ख़ान इवन कराची अंदरि कैंपेन हलाई उहा वाज़ तौर ते साम्हूं ई ऐं असां ॾिठोसीं त राजधानी मां एमक्यूएम जो जेको मुतबादिल पैदा थियो उहो पीटीआई पैदा थी, पर हिन वक़्तु असांखे ॿई धुरियूं बि हिक पेज ते नज़र अचनि थियूं ऐं पीटीआई बि तक़रीबन साॻी सियासत कंदे असांखे नज़र अचे थी। इन जा छा सम्झो पिया त इहो जेको हिकु भेरो ॿीहर जिंदान ॾियण जी कोशिशि कई पई वञे एमक्यूएम खे कंहिं न कंहिं तरीक़े सां, या इन जा ॿिया के मक़सद आहिनि? ॾिसो, पीटीआई जी मजबूरी आहे त हू एमक्यूएम वारी लाइन कराचीअ में वठे, छाकाणि त एमक्यूएम जेका हिकिड़ी ख़तरनाक लाइन वठे थी इन सां नुक़सानु पीटीआई खे थींदो। कराची में मुहाजिर परस्ती या लसानियत पैदा थिए थी त वायलेंस जो शुरू थियो थिए ज़ाहिर नुक़सान त बि पीटीआई थींदो, छाकाणि त पीटीआई जा वोट जेके बि हुआ वोट हुआ ऐं पीटीआई एमक्यूएम में जेको आहे जेको धप ॾिनो आहे उहो ज़ाहिर इनजे करे पीटीआई खे एस्टेब्लिशमेंट जी सपोर्ट हुई।
हाणे जेकॾहिं एमक्यूएम जेका ॻाल्हि करे थी लसानियत वारी ऐं जेका ॻाल्हि इमरान ख़ान थो करे, जेकॾहिं उहो पाण में गॾिजी नथा बीहनि त पोइ ज़ाहिर आहे पाण में विढ़ंदा। उहो हे बर्दाश्त कोन था करे सघनि, अफोर्ड कोन था करे सघनि, छाकाणि त हिन स्टेज ते पीटीआई पाण पीटीआई जी का बि मक़बूलियत कोन्हे। हाणे कराची में बि कोन्हे, किथे बि कोन्हे पीटीआई, त महांगाई जे करे, बेरोज़गारी जे करे, जेका हिकिड़ी अफ़रा तफ़री वारी सियासत लॻी पई आहे हिते, हुनजे करे माण्हू हाणे हिन इमरान ख़ान मां वेंदा आहिनि। तंहिंजे करे इमरान ख़ान जी इहा जेका चीप मक़बूलियत वारी सियासत आहे, छाकाणि त कराची में हुनखे तमामु घणियूं सीटियूं मिलियूं आहिनि, कराची खे नथो वधाइणु चाहे। पंजाब में हुनजो फ्यूचर डार्क आहे, सेंट्रल पंजाब में हुनजो फ्यूचर डार्क आहे। केपी ऐं बलोचिस्तान में हुअं ई हुनजी का सीट कोन्हे। केपी में जेके कुझु सीटियूं आहिनि हुते बि जेको आहे सो का हाणे गारंटी कोन्हे त खटंदो। तंहिंजे करे पीटीआई जो उहो ई मामिलो आहे जेको एमक्यूएम जो आहे। ऐं दरअसल एमक्यूएम ऐं पीटीआई हिक ॿिए जा हरीफ़ आहिनि, ऐं साॻे तरीक़े सां जमात इस्लामी बि जेको आहे एमक्यूएम जो हरीफ़ आहे। पर छाकाणि त जमात इस्लामी रवायती तौर ते कराची में हमेशह हिकिड़ी लिसानियत पसंद पार्टी रही आहे, और शुरू खां वठी तव्हां ॾिसो त प्रोफेसर गफूर खां वठी तव्हां ॾिसो त हिननि जी सियासत हमेशह जेको आहे सो उर्दू ॻाल्हाईंदड़ जी सियासत रही आहे। इस्लाम जी त ॻाल्हि कंदा आहिनि, पर इंतिहाई दर्जे जा जेको आहे सो कतर जेको आहे जेका कराची जो ख़ासि तौर ते जमात इस्लामी जो जेको चैप्टर आहे, कतर जेको आहे सो लिसानियत पसंद को धड़ो आहे। हिननि जी सियासत उहा ई आहे। हर कंहिंजी कोशिश इहा ई आहे त कराची जे माण्हुनि खे बेवकूफ़ बणाइजे, वरी हुननि खे विढ़ाइजे, हुननि खे जेको लसानी हुन में तफ़रीक़ पैदा कजे, ऐं हिन खां पोइ असां इलेक्शन खटूं। मां सम्झां थो त हिन वक़्तु कराची जो अवाम जेको आहे उहो सम्झी चुको आहे, उहो पंहिंजे मसइलनि जो शिकार आहे, उहो ॾाढो परेशान आहे, त हिननि जी कंहिं ॻाल्हि बचण लाइ तयारु कोन्हे। रिसेंटली जेके कैंटोनमेंट जी इलेक्शन्स थियूं हुन में बि तव्हां ॾिठो त एमक्यूएम जी जो दीवाल पिणो निकिरी वियो, सफ़ा पीटीआई जो दीवाल पिणो निकिरी वियो, त वरी बि कुझु न कुझु जमात इस्लामी सीटियूं खयूं। पीपल्स पार्टीअ जो बि मसइलो आहे, पीपल्स पार्टीअ खे ख़ुदा जो ख़ौफ़ करणु घुरिजे, सिंध जे मथां रहम करे। हिननि जी नालाइकीअ जे करे, हिननि जी करप्शन जे करे असांजी सिंध जेको आहे हुननि जो मुस्तक़बिल ख़तरे में पइजी थो वञे, ऐं जेका सिंध जी जेका वहदत आहे उहा ख़तरे में पइजी थी वञे। माण्हुनि खे मौक़ो थो मिले, सिंध दुश्मन खे मौक़ो थो मिले त उहो सिंध जी मुखालफ़त कनि, सिंध खे जेको आहे सो तफ़रीक़ करण जी ॻाल्हि कनि। छाकाणि त हुन जेको पीपल्स पार्टी जहिड़ी हुकूमत मिली आहे, जेका उहे हमेशह सम्झनि था त नालाइक़ हिकिड़ी करप्ट गवर्नमेंट आहे, हिन जे करे हुनखे मौक़ो थो मिले। जेकॾहिं हीअ हुकूमत बहितर हुजे, डिलीवरी सुठी करे, कराची में बि कमु करे, त इहो जेको हिनखे थोरो घणो वोट आहे इहो बि ख़तमु थी वञे। त छा करे इहा असांजी मजबूरी आहे, असांजी हिकिड़ी इहा कमबख़्ती आहे, जो असां हेॾा पाणी आहे बाहि आहे। तो हिन जे करे मां सम्झां थो त हे जेको बि मामिलो हाणे शुरू थियो आहे वधंदो, इहो हे एमक्यूएम जी बिल्कुलु इहा पॉलिसी आहे त कराची में लसानी फसाद थियनि, ऐं वरी जेको आहे सो इहा अफ़रा तफ़री थिए त असांखे वरी काॾनि जेको दुकानु चमके। छाकाणि त एमक्यूएम उहा रही कोन्हे, जेको हिननि जो लीडर हुयो उनखे त ख्वार ख़राबु करे कढी छॾियो, पाण में घुसी पिया आहिनि। एमक्यूएम पाकिस्तान में जेका पीएसपी आहे उन्हनि जो पाण में इख़्तिलाफ़ आहे। हैदराबाद ऐं कराची वारी एमक्यूएम डिफरेंट आहे, सो हिन में तमामु घणा मामला हिननि जा ख़राबु आहिनि ॾाढा। हिन करे पूरी कोशिशि कनि था त असां पीटीआई जो फ़ाइदो वठूं, छो त पीटीआई खे ॼण ब्लैकमेल था कनि, पीटीआई जी हुकूमत कमज़ोर आहे, अञा वधीक पीटीआई खे ब्लैकमेल कंदा जीअं पीपल्स पार्टी खे कंदा हुया। ऐं हे ॿाहिरां एस्टेब्लिशमेंट खे बि ॿुधाइणु चाहींदा त भई असां कराची में मौजूदु हूं, छो सॼो जेको कुझु जेको ड्रामो थो हले, इहो खेल थो हले, इहो सॼो जो सॼो हिनजो पुराणो जेको हिकिड़ो तरीक़ा वारदात आहे उनखे ई दोहिराइनि था। उहो पुराणो हिन में प्ले बुक आहे, उहो ई था हलाइनि। जॾहिं इलेक्शन थींदियूं आहिनि कराची में फसाद कराईंदा आहिनि, ऐं अहिड़े क़िस्म जी जेका नफ़रतूं पैदा कंदा आहिनि माण्हुनि में, इंसाननि में, जेके पाण में वीचारा सॼो ॾींहुं गॾु रहण वारा माण्हू उन्हनि खे विराईंदा आहिनि। बेसिकली इहे सभु आहिनि बताखोर, सियासतदान त आहिनि कोन, बताखोर आहिनि या दहशतगर्द आहिनि। हिननि सियासत कई कोन्हे, हिकदमि एस्टेब्लिशमेंट जी झोलीअ में पैदा थिया, बाद में मोचड़ा बि एस्टेब्लिशमेंट खां खाधो, हाणे एस्टेब्लिशमेंट अॻियां सुधरी विया आहिनि, पर हे बाक़ी ज़िंदगी अॻियां जेको आहे उहे मुनाफ़िक़ूं कनि था। ज़ाहिर आहे जेको असांखे मुसलसिल नज़र अचे पियो। वॾी महिरबानी अवांजी शौब साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। जेका हिन वक़्तु सूरत हाल नज़र अचे पई, ज़रा जीअं जीअं चूंडूं वेझियूं ईंदियूं उन वक़्तु
अञा वधीक हवा ॾियण जी कोशिशि कई वेंदी ऐं उहो जेको सिलसिलो आहे माज़ी जो उहो असांखे हिन वक़्तु हिकु भेरो ॿीहर नज़र अचे पियो ऐं हिन भेरे PTI बि उनजो वाज़ तौर ते हिसो नज़र अचे पई। पाण प्रोग्राम में वधीक ज़िक्र कंदासीं ते वक़्तु हिकु ब्रेक जो असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में हिकु भेरो ॿीहर भलीकार हिन सिलसिले में पाण ज़िक्र कंदासीं। हिकु भेरो ॿीहर TTP पाकिस्तान लाइ ख़तरो बणिजंदी पई वञे। कुझु अर्सो अॻु ई पाकिस्तानी हुकूमत ऐं TTP विच में अफ़गान तालिबान जी मदद सां हिकु मुआहिदो थियो हो, जंहिं तहत हिकु महीने जे लाइ TTP पारां जंगबंदी जो ऐलान पिणु कयो वियो, जेको गुज़िरियल हफ़्ते जुमे ॾिहाड़े TTP पारां उहो ऐलान ख़तमु कयो वियो आहे। साम्हूं आयल मुबैना तौर ते प्रेस रिलीज़ में इहो ॿुधायो वियो आहे त जेको मुआहिदो कयो वियो उन ते पाकिस्तानी हुकूमत पूरी नाहे लथी, जॾहिं त उन सां गॾोगॾु तालिबान तर्जुमान ज़बीउल्लाह मुजाहिद पारां बि इहो ॿुधायो वियो त असांजी कोशिशि हुई त कंहिं न कंहिं तरीक़े सां हीउ मामिलो सेटल थी वञे, पर उन मामले ते ॿिन्ही धुरियुनि खे संजीदा किरदारु अदा करणो वेंदो, जंहिंजे जवाब में काल्ह फवाद चौधरी पारां प्रेस कॉन्फ्रेंस में इहो ॿुधायो वियो आहे त माज़ी में बि TTP सां मुंहुं ॾिनो आहे ऐं हाणे बि मुंहुं ॾियण जे लाइ तयारु आहियूं। रियासत खे को बि डिक्टेट नथो करे सघे। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। मूंखे वीडियो लिंक ज़रिए जॉइन कयो आहे पाण डिफेंस एनालिस्ट आहिनि, अफ़गान मामलनि जा माहिर आहिनि, मोहतरम जनाब ब्रिगेडियर सैयद नज़ीर साहब। सर बहुत शुक्रिया, थैंक यू सो मच फॉर जॉइनिंग। ऐं ॿिए पासे मूंखे फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी तजनगार अफ़गान मामलनि जा माहिर आहिनि, मोहतरम जनाब इकबाल खटक साहब। इकबाल साहब आपका भी बहुत शुक्रिया प्रोग्राम में ज्वाइन करने के लिए। ब्रिगेडियर साहब मैं आपसे शुरुआत करूंगा। ज़ाहिर ये जो मामला सामने आया था गुज़िश्ता महीने और एक उम्मीद थी कि शायद अब मामला किसी हद तक तय हो जाए, एक बार फिर से सूरत हाल कशीदगी की तरफ जा रही है, आप किस तरह से देख रहे हैं इसको? अच्छा, बहुत शुक्रिया। जिस तरीके से आपने अपने इंट्रो में भी बता दिया कि मुआहदे के साथ और कुछ शराइत भी थे या इसके अलावा इससे तवक्कुआत भी थी कि आगे बढ़ेगा और जो सीज फायर है इसको मजीद एक्सटेंशन मिलेगी, ये होप्स थे। लेकिन अनफॉर्चुनेटली जिस तरीके से इसकी एंडिंग हो गई, एंडिंग तो मैं नहीं कह सकता, लेकिन इसमें ये जो एक किस्म का स्टेलमेट आ गया, वक्फा आ गया, क्योंकि मुझे उम्मीद है कि ये दोबारा शुरू होंगे, क्योंकि ये जो मुआहिदा था ये पाकिस्तान की भी ज़रूरत है और वक्त है, इससे फ़ायदा उठाना चाहिए। और इस तरह तालिबान जो तहरीक तालिबान पाकिस्तान है TTP, उसकी भी ज़रूरत है। और तीसरी बात यह है कि अफगानिस्तान में एक गारंटर मौजूद है जो कि दोनों इन्हें तहरीक तालिबान और पाकिस्तान गवर्नमेंट को फैसिलिटेट कर सकते हैं और एक गारंटर का किरदार अदा कर सकते हैं। और तीसरी बात यह है कि जहाँ से ये ऑपरेट करते हैं या जहाँ पर ये है, तो वो डिफरेंट लाइन दोनों का जो खत है उसके दोनों तरफ पर मौजूद है। तो जाहिर है कि इसके लिए तालिबान पर भी जिम्मेदारी बनती है, अफगान हुकूमत पर और पाकिस्तान पर भी। तालिबान पर इसलिए पड़ती है कि उनकी सरजमीन ये मजीद पाकिस्तान के खिलाफ इस्तेमाल नहीं कर सकते, ये उन्होंने गारंटी दी है। दूसरी बात ये कि रिसेंटली इन्होंने जो बात कही है TTP के लीडर के मुफ्ती नूर वली ने कि हम अम्ब्रेला के तहत है इमारात के, इस्लामी इमारात ऑफ अफगानिस्तान के, और दूसरी तरफ हमारा नजरिया एक है, तो मेरे ख्याल में उसको ज़बीउल्लाह मुजाहिद ने उसको रिजेक्ट कर दिया है कि ऐसी कोई बात नहीं है, ये पाकिस्तान का इंटरनल मसला है और इन्होंने अमन के बातचीत के जरिए इसको सॉर्ट आउट करना है। तो लगता यूं है कि ये दोबारा ये बातचीत शुरू होगी। अलबत्ता मुझे ये लग रहा है कि इस वक्त जो तहरीक तालिबान था और उनका मकसद ये था कि उनके कुछ लीडरशिप को रिलीज किया जाए। 102 प्रिजनर का उन्होंने लिस्ट दिया था, और लेकिन पाकिस्तान ने मेरे ख्याल में कोई 8-10 बंदों को रिलीज किया है और लो प्रोफाइल के। और तीसरी बात ये है कि वो कह रहे हैं, इल्ज़ाम लगा रहे हैं कि पाकिस्तान ने वजीरिस्तान, सवाबी, इसके अलावा डेरा इस्माइल लक्की वगैरह में कुछ रेड्स किए, उनके बंदों को गिरफ्तार किया है जो कि सीज फायर की खिलाफ वर्जी थी। और तीसरी बात यह आ जाती है
کہ ظاہر ہے کہ گارنٹر کا بھی ایک کردار ہے. کیا اگر یہ جو معاہدہ ہے یہ آگے نہیں بڑھتا اور وہ جنگ پر اتر آتے ہیں تو پھر افغان طالبان پر بہت بڑی ذمہ داری پڑتی ہے کہ وہ ظاہر اپنی سرزمین. جی اس پر ہم آئیں گے. بریگیڈ صاحب، اقبال صاحب آپ تھوڑا سا بتائیے گا، جیسے بتایا بریگیڈ صاحب نے تفصیلاً صورتحال. ظاہر ایک جو معاملہ اس وقت سامنے آ رہا ہے جنگ بندی کے حوالے سے، تو وہ تو آگے نہیں بڑھ سکی، اوپر سے کسی حد تک دھمکی آویز لہجہ بھی نظر آ رہا ہے. پاکستان کے اندر آج بھی بلاول بھٹو زرداری صاحب نے بات کی ہے کہ ہمارے بچوں اور شہید محترمہ بے نظیر بھٹو کے جو قاتل ہیں ان سے کوئی مذاکرات نہیں ہونے چاہیے. پاکستان کے اندر بھی جو سارے سٹیک ہولڈرز ہیں وہ اس چیز پر راضی نہیں نظر آ رہا ہے. پھر کل فواد چودھری صاحب حکومت کی جانب سے یہ کہہ رہے ہیں کہ اگر ریاست کی رٹ کو چیلنج کیا جائے گا تو پھر ان سے پہلے بھی ہم نمٹے ہیں اور آگے بھی نمٹیں گے. آپ کس طرح سے دیکھ رہے ہیں اس معاملے کو؟ بڑی مہربانی ہے. میرے خیال میں اگر ہم تھوڑا سا پاکستان کی جو اس طرح کے گروپوں اور تنظیموں کے ساتھ جو معاہدے ہیں اس کی تاریخ کی نظر ڈالیں تو کوئی اچھی تاریخ نہیں ہے. ہم نے جتنے معاہدے کیے ہیں وہ معاہدے دیرپا ثابت نہیں ہوئے. میں یہ نہیں کہوں گا کہ پاکستان یا حکومت نے اس کی خلاف ورزی کی، لیکن دوسری جانب سے جو ہے وہ سنجیدگی نہیں دیکھی گئی ہے. اور آج بھی جو ہے ہم جو دیکھ رہے ہیں وہ یہی ہوا ہے. اس سے پہلے اگر ہم نے ایک محمد کے ساتھ معاہدہ کیا تھا یا بیت اللہ محسود کے ساتھ یا صوفی محمد کے ساتھ یا مولانا فضل اللہ کے ساتھ، تو وہ بھی اسی طرح جو ہے ناکام ہوئے تھے. اور میرے خیال میں جو اس اعلان کے بعد کہ وہ اس جنگ بندی سے نکل رہے ہیں تو 3-4 واقعات بھی ہوئے ہیں جس میں کچھ نقصان بھی ہوا ہے. سرکاری اس کو مانیٹر کرے تو پھر اس بات چیت کی کامیابی کے امکانات بڑھ جائیں گے. اور اگر یہ رات کی تاریکی میں نامعلوم جگہ پہ اس طرح کی بات چیت ہوتی ہے تو پھر نتائج میرے خیال میں یہی کچھ سامنے آ سکتے ہیں جو اس وقت ہمیں آ چکا ہے. اور جو ٹی ٹی پی نے یہ معاہدے سے نکلے ہیں میرے خیال میں بنیادی مقصد ان کا یہ ہے کہ حکومت پہ دباؤ ڈالا جائے. ویسے بھی حکومت جو ہے اب ایک ایسے دور میں داخل ہو رہی ہے کہ جو کہ الیکشن کا دور شروع ہوگا. حکومت کسی بھی حکومت کے آخری 1.5 ایئر جو ہے وہ انتخابات دور ہوتا ہے. تو انتخابات میں آپ کو اس طرح کا فیصلہ نہیں کرتے ہیں جس سے آپ کے انتخابی نتائج پہ کوئی برا اثر نہ پڑے. تو یہی میرے خیال میں شاید ٹی ٹی پی بھی سوچ رہی ہے کہ حکومت پہ دباؤ ڈالا جائے اور زیادہ سے زیادہ مراعات دیے جائے جو ان کی نظر میں اس معاہدے. ظاہر ہے پھر اسٹیک ہولڈرز کا معاملہ بھی ہمارے سامنے آتا ہے. آپ بتائیے گا بریگیڈ صاحب، جو اس وقت آپ نے جیسے ذکر کیا ٹی ٹی پی کے حوالے سے، ظاہر ہے اگر دیکھا جائے حکومت کے حوالے سے یا جو کوشش تھی وہ کسی نہ کسی حد تک اس معاہدے کے حوالے سے یہاں پر جو اسٹیک ہولڈرز ہیں وہ بھی راضی نہیں ہوئے تھے. اور یہاں تک ہم نے دیکھا جو اے پی ایس کے شہداء تھے ان کے جو والدین تھے انہوں نے بھی احتجاج کیا اور وہ کہہ رہے تھے کہ ہم کیسے بھول سکتے ہیں. پھر پیپلز پارٹی بھی مسلسل اس پر بات کرتی رہی، اپوزیشن بھی بات کرتی رہی، پر حکومت کی جانب سے یہی تاثر دیا گیا کہ نہیں اس وقت ایسا وقت نہیں ہے، ہماری مجبوری ہے. پھر جب دوسری طرف سے اب دھمکی آ رہی ہے تو کل یہ فرما رہے ہیں کہ اب ریاستی ریٹ کو چیلنج کیا جائے گا تو پھر ان سے نمٹا جائے گا. تو یہ کس طرح سے معاملات ہو رہے؟ کم از کم یہاں پر جو اسٹیک ہولڈرز ہیں یا پھر جن کو نقصان پہنچا ہے، جن کے معصوم بچے شہید ہوئے ہیں، ان کو تو کم از کم اعتماد میں لیا جائے. میرے خیال میں کہ حکومت نے اپنا پورا ہوم ورک نہیں کیا تھا، اسپیشلی اپوزیشن کو آن بورڈ کرنا. اس کے علاوہ جو سول سوسائٹی ہے اور اسپیشلی اے پی ایس کے جو بچے ہیں یا اس کے علاوہ فاٹا میں بہت زیادہ خون خرابہ ہوا ہے اور وہ لوگ اس میں شامل ہیں. تو اس کو میرے خیال میں 3 پرانگ اپروچ اڈاپٹ کرنا چاہیے تھا. ایک سیکیورٹی اسپیکٹ تھا، دوسرا اس کا پولیٹیکل اسپیکٹ تھا اور تیسرا اس کا لوکل ٹریڈیشنل اسپیکٹ تھا جو کہ ٹرائبل لوگ یا اس کے علاوہ اے پی ایس یا سول سوسائٹی جس کو آپ کہہ سکتے ہیں. یہ اگر تینوں کو آن بورڈ کر لیتے تو شاید حکومت کے ہاتھ بھی مضبوط ہوتے اور یہ جو معاہدہ تھا یہ بھی کسی مطلب بہتر طریقے سے طے پاتا. ایک تو یہ بات ہے. دوسری بات یہ ہے کہ جہاں تک معاہدوں کا تعلق ہے، جس طریقے سے ہمارے دوست نے بتایا، واقعی پچھلا ریکارڈ اچھا نہیں ہے لیکن اس دفعہ حالات بالکل مختلف ہے. اس لیے کہ ٹی ٹی پی کی مجبوری ہے اب ان کے لیے افغانستان کی سرزمین استعمال کرنا
बहुत बड़ा मुश्किल बात होगी। एक और दूसरी बात ये है कि अब उनको वो फंडिंग, क्योंकि इंडिया वहां से निकल चुका है, वो इंटेलिजेंस एजेंसीज अब वहां पर मौजूद नहीं है जो उनको सपोर्ट कर रहे थे। तो अगर स्कॉर्चर पॉलिसी उन पर आ जाती है तालिबान की तरफ से, तो उनके लिए फिर ये एक विंडो ऑफ अपॉर्चुनिटी थी, क्योंकि अच्छा, दहशतगर्दी में इसमें जाने। इसमें सर थोड़ा सा ये बताइएगा, अगर ज़ाहिर मामलात आगे नहीं बढ़ते और फिर से कार्रवाइयां होती हैं, तो आपको क्या लगता है कि क्या जो अफगान तालिबान है वो टीटीपी के खिलाफ कार्रवाई करेंगे जो अफगानिस्तान में मौजूद है? मेरे ख्याल में ये उनकी जिम्मेदारी है, और ये जमानत उन्होंने दी है कि वो अपनी सरजमीन को इस्तेमाल नहीं करने देंगे। और जिस तरीके से उन्होंने कहा कि ये जो बातचीत है ये पाकिस्तान का इंटरनल मसला है, और दूसरा दूसरा उन्होंने स्नब भी किया है मुफ्ती नूर वली को, कि जिस तरीके से उसने कहा कि हम अम्ब्रेला है इस्लामिक अमारात का, और हमारा नजरिया है कि वो कहता है कि नहीं, ना हमारा अम्ब्रेला है और ना हमारा इडिलाग उनके साथ मिलता है। और तीसरी बात ये भी आ जाती है कि दोनों ममालिक है, एक अफगानिस्तान है और एक पाकिस्तान है, और दोनों के गवर्नमेंट है। इस तरीके से नहीं कि एक तीसरा फरीक, एक ग्रुप उन पर इतना हावी हो जाएगा कि वो अपनी बात दोनों तरफ से मनवा लेगा, ये मुश्किल हो जाता है। और अगली बात मैं ये भी कहना चाहता हूँ कि जहाँ तक ये जो प्रेशर की बात है, तो पाकिस्तान हुकूमत पर भी प्रेशर था पोजीशन का, प्लस सिविल सोसाइटी का, और तालिबान पर भी प्रेशर था उधर से। तो शायद कुछ टाइम के बाद अफगान तालिबान दोबारा प्रिवेल कर जाएंगे दोनों साइड पर, और ये बातचीत दोबारा शुरू होगी, क्योंकि इसके अलावा कोई चारा नहीं है। अब एक बात दरमियान में मैं ये कहना चाहता हूँ कि शायद पाकिस्तान के एडवांटेज में ये बात इसलिए भी जाती है कि अगर पाकिस्तान उनके किसी फरीक के साथ या दो फरीक के साथ, सब ग्रुप्स के साथ मुआहिदा कर लेते हैं, तो तालिबान कमजोर हो जाएंगे। दूसरा, उनका जो लोअर कैडर है उनके लिए ये एक एग्जिट का दरवाजा खुला है, इसको अगर वो इस्तेमाल करते हैं तो फिर उनका जो रैंक स्ट्रक्चर है वो कमजोर हो जाएगा, और उनसे काफी लोग अमन की तरफ आएंगे, क्योंकि बहुत सारे थे जो कि बच्चे थे जब उधर गए थे और अभी वो जवान हो चुके हैं, और उनके फैमिलीज वगैरह इधर है। और चौथी बात ये भी आ जाती है कि अगर अफगान तालिबान उनको एक्सेप्ट नहीं करते और उन पर प्रेशर लाते हैं, तो फिर तो जाहिर है कि उन्होंने अमन की तरफ आना ही आना है। लेकिन पाकिस्तान के लिए जरूरी ये है कि सी पैक के लिए अमन की एनवायरनमेंट की जरूरत, इक्तिसाद का जो मसला है उसमें अमन की जरूरत है, और सर चौथी वो भी हमारा तब जब वेस्टर्न चीजें और मानी जाए वेस्टर्न। ना, जो इस वक्त मामला सामने आ रहा है। नहीं आप नहीं, मैं एक बात कहना जी चाहता हूँ। सर। जिस तरीके से तालिबान और अमेरिका के दरमियान जब वो मुआहिदा तो फाइट एंड टॉक हो रहा था, तो ये सिलसिला जारी रहेगा, और मेरे ख्याल में वही सूरत हाल है कि पोजीशन ऑफ स्ट्रेंथ से दोनों ने बात करनी है। इकबाल साहब, आप इस पर अपनी राय दीजिएगा। ज़ाहिर अब जब हमने देखा यहाँ पर जो स्टेक होल्डर्स थे वो एहतजाज कर रहे थे, तो उस वक्त हुकूमत ने बताया कि हम मज़ाकरात कर रहे हैं, क्योंकि ज़ाहिर जो फरीक थे वो अफगान तालिबान थे। पर जब अब बात नहीं मानी जा रही, तो अब रिट की बात भी हो रही है और सारी चीज़ें सामने आ रही हैं। उस वक्त जब ये सवाल हो रहा था कि गारंटी क्या है, वो भी सामने नहीं आई, और उस हवाले से ये भी खबरें आ रही थी कि मुख्तलिफ ग्रुप से फिर कोई और ग्रुप भी सामने आ सकता है। जब हमने देखा कि जो उनकी बातें थी वो मानने के लिए भी हुकूमत यहाँ पर तैयार थी, तो इस तरह से तो सूरत हाल ज़ाहिर जो पोजीशन पहले पाकिस्तान की थी वो तो इस वक्त हमें कमजोर नजर आ रही है। जब मुख्तलिफ स्टेक होल्डर्स को भी नहीं सुनाया गया और उस वक्त अपने फैसला किया गया, अब जब वहां से अच्छा जवाब नहीं आ रहा, तो इस वक्त ये बातें हो रही हैं कि रिट को चैलेंज नहीं करने दिया जाएगा। मेरे ख्याल में कंफ्यूजन है हमारे साइड पे। देखिए, हम इस वक्त एक किस्म की बड़ी खुशी में मतबला है कि जी अफगानिस्तान में एक गारंटर बैठ गया है और जो कि टीटीपी से हमारी बातचीत करेगा। हम उस गारंटर से ये मुतालबा क्यों नहीं करते हैं कि इस टीटीपी को गिरफ्तार करके हमारे हवाले किया जाए? वो हमसे मुआहदा करके मुआहदे की सूरत में क्यों ये सूरत हाल को ठंडा करना चाहता है? सो हमें तो टीटीपी के वजूद कबूल है या कबूल नहीं, ये भी फैसला अभी तक मेरे ख्याल में हमारी तरफ से नहीं हुआ है। सो जो एक ऐसी तंजीम जिसने 140 बच्चों को जिस बेदर्दी से कत्ल किया और जिस
اور جس کا ابھی تک پاکستان کے سپریم کورٹ میں سنوائی ہو رہی ہے. حکومت سے پوچھا جا رہا ہے کہ کیا ایکشن لیا گیا ہے. تو میرے خیال میں ٹی ٹی پی اگر افغانستان میں اس وقت ہمارے لیے طالبان جو کہ حکومت کہتی ہے کہ نرم گوشہ رکھتی ہے، تو پھر تو پاکستان کا بڑا واضح مطالبہ ہونا چاہیے کہ جی ان تنظیم کو ہمارے حوالے کرو یا ان کو اپنے سرزمین پہ ختم کرو. یہ جو بات چیت کا عمل ہے یہ کہاں سے آ گیا ہے؟ بات چیت تو تب آپ کرتے ہیں کہ جب آپ اس کو ملیٹریلی فوجی طاقت سے ختم نہیں کر سکتے. تو کیا ہم اس بات چیت کو اس طرح ٹرانسلیٹ کریں کہ جی ہم ان کو فوجی طور پہ ختم نہیں کر سکتے؟ سو یہ میں بالکل ذبیح اللہ مجاہد کی اس بات سے متفق نہیں ہوں کہ ٹی ٹی پی اور افغان طالبان دو مختلف چیزیں ہیں. ان دونوں نے ایک ساتھ لڑا ہے افغانستان میں. ٹی ٹی پی نے افغان طالبان کی بڑی مدد کی ہے، وہ چاہے یہاں لاجسٹک سپورٹ ان کو دینی ہو، چاہے جو ہے وہ فٹ سولجر ان کو دینے ہوں یا خود کش بمبار دینے ہوں. سو افغان طالبان کے لیے بھی بڑا مشکل ہوگا کہ وہ ٹی ٹی پی کے خلاف اسلحہ بندوق اٹھائے یا ان کو جو ہے ظاہر ہے پھر اس لیے یہ صورتحال پیدا ہو رہی تھی جو اس وقت سامنے آ رہی ہے. بریگیڈ صاحب آپ کا اس پر کمنٹ چاہوں گا. جو اس وقت افغانستان کی صورتحال ہے، ظاہر ہے اچھی خبریں اب تک سامنے نہیں آ رہی ہیں، اور جہاں تک جو چیزیں کچھ عرصہ پہلے جب طالبان اقتدار میں نہیں آئے تھے اس وقت اس سے پہلے جو ہو رہی تھی اس پر عمل درآمد بھی کسی حد تک نہیں ہو رہا. آپ کس طرح سے صورتحال کو جاتا ہوا دیکھ رہے ہیں؟ دیکھ لو، افغان طالبان کے اپنے بھی مسائل ہیں. ان کو اقتصاد کا مسئلہ ہے، وہاں پر ایک ہیومن ٹریجڈی ہے، آئسولیشن کا شکار ہے، ایکسیپٹیبلٹی نہیں ہے. اور خصوصاً امریکہ اور یورپ جو ہے اس پر مزید سینکشن اور ان کے جو ایسٹس ہیں ان کو فریز کیا ہوا ہے. وہ تو ہے اپنی جگہ، لیکن جہاں تک ان گارنٹیز کا تعلق ہے جو انہوں نے دیا ہے اس کو وہ نبھائیں گے، لیکن ان کو سٹیبلٹی چاہیے. اور یہ جو اسی کا سر پر جو اجلاس ہو پہلے رہا ہے، باتیں ہو رہی تھی بچیوں کے اسکول جانے کے حوالے سے، یونیورسٹیز کالجز کے حوالے سے، اور بھی مختلف چیزیں تھیں، ان پر تو عمل درآمد نہیں ہوا. یا پھر جو سارے افغانستان کے اسٹیک ہولڈرز ہیں ان کو حکومت میں لیا جائے گا، کسی بھی بات پر عمل درآمد تو نہیں کیا طالبان نے؟ نہیں جی، میرے خیال میں کہ کافی ڈپٹی منسٹرز لیے گئے سارے اتنے گروپ سے. اس کے علاوہ وہ جو طالبان ٹیکنوکریٹس کے تھے، ساتھ ہی تعلق رکھتے تھے. ظاہر ہے کہ آپ کرزئی کو تو نہیں لیں گے، اشرف غنی کو تو نہیں لیں گے، یا ان کے جو بچگڑے تھے باقی حکومت میں تھے، تو پھر فرق کیا پڑ جاتا. یہاں پر بھی جو حکومت میں انتخابات جیت جاتا ہے وہ اس کی مرضی ہے، جس کو ساتھ ملا لے اور جس کو نہ لے. کچھ اپوزیشن میں چلا جاتا ہے، کچھ ادھر چلا جاتا ہے. تو ہم کیوں ایکسپیکٹ کرتے ہیں کہ وہ کرزئی یا جو اشرف غنی یا ان کے علاوہ باقی اچھا، تو پھر ایسا کہا جا سکتا ہے کہ ہماری حکومت کی طرح یو ٹرن لیا ہے؟ نہیں، یو ٹرن تو نہیں. انہوں نے یہ کہا ہے کہ وہ لوگ جو پہلے امریکہ کے زیر سرپرستی میں حکومت میں رہیں، تو وہ ہمارا اصولی موقف ہے کہ ان لوگوں کو ہم اکاموڈیٹ نہیں کریں گے. البتہ ان گروپ سے، ایتھنک گروپ سے، کیونکہ they are not the only one representing Afghanistan, there are other people as well. تو ظاہر ہے کہ انہوں نے ان کو اکاموڈیٹ کیا. اور جہاں تک اسکول کا، انہوں نے لیا ہے حکومت پر. جہاں تک اسکول وغیرہ، اگر دنیا ان کے حجاب کے بارے میں رو رہی ہے یا عورتوں کے حقوق کے بارے میں، اس کے علاوہ اسکول کے بارے میں، تو ان کا جو خوراک ہے وہ کیوں نہیں دے رہے؟ یہ ڈبل سٹینڈرڈ کیوں ہے؟ وہ مر رہے ہیں، وہاں پر سردیاں ہیں، وہاں پر برف پڑ رہی ہے، وہاں پر بچے بیمار ہیں، وہاں پر وہی عورتیں بیمار ہیں. تو اس عورت کو مرتا ہوا دیکھنا چاہتے ہیں، ہیومینٹیرین گراؤنڈ پر لیکن اس حجاب کی میں، بھی مدد حجاب ہونی چاہیے. ہونی چاہیے. بالکل بالکل. اقبال صاحب، آپ اس پر تھوڑا سا بتائیے گا. ظاہر ہے جو صورتحال ہم دیکھ رہے تھے پہلے، جو باتیں اس وقت کی تھی عام معافی سے لے کر ساری چیزیں، کہ ہم مختلف جو اسٹیک ہولڈرز ہیں افغانستان کے ان کو لیں گے، پھر ان پر عمل درآمد نہیں ہوا. دوسری جو چیزیں تھیں ان پر بھی نہیں ہوا. اور ظاہر ایک یہ چیز بھی سامنے آ رہی تھی کہ طالبان کے جو اندر سے وہاں پر مخالفت سامنے آ رہی تھی ان چیزوں کی. صورتحال کو آپ کس طرف جاتا ہوا دیکھ رہے ہیں افغانستان میں؟ دیکھیں، پاکستان کے لیے بھی بڑا مشکل ہے اس وقت کہ وہ افغانستان کے لیے بین الاقوامی حمایت حاصل کر سکے. ابھی جو ہے شنگھائی تعاون کونسل میں
ایون چین اور روس نے بھی یہی کہا ہے کہ افغانستان میں ایک ایسی حکومت ہونی چاہیے جس میں تمام لوگ شامل ہوں، ایک گروپ پہ مشتمل حکومت نہ ہو. اور پھر ہمارے وزیر اعظم صاحب نے اپنے کندھوں پہ یہ ذمہ داری لی کہ وہ طالبان کو قائل کریں گے کہ وہاں پہ تمام گروپوں کی نمائندہ حکومت ہو، یعنی اکراس دی بورڈ جو ہے وہاں پولیٹیکل پارٹیز کو شامل کیا گیا ہے. اور پھر کوئی ایسا طریقہ کار نکالا جائے جہاں ووٹ کے ذریعے عوام فیصلہ کرے اپنے مقدر کا. تو وہ میرے خیال میں پاکستان، ہمارے وزیر اعظم صاحب بھی اس طرح کامیاب نہیں ہوئے جس طرح وہ شاید چاہتے تھے. اور ابھی تک آپ دیکھیں جو بلاک، جو ان کی امریکہ بلاک ہے یا ان کی ویسٹرن بلاک ہے، چائنا، سوویت یونین اور باقی جو سینٹرل ایشیا کی ریاستیں ہیں، وہ چاہتے ہوئے بھی افغان حکومت کو تسلیم نہیں کر رہے، کیونکہ کچھ چیزیں افغان حکومت نے، طالبان کی حکومت نے دینے ہوگی. اس کے بغیر اگر طالبان یہ سوچ رہے ہیں کہ ان کی حکومت کو تسلیم کیا جائے گا اور ان کی مالی مدد کی جائے گی، اور وہاں پہ جو صورتحال جس طرح بریگیڈیئر صاحب نے کہا، بالکل وہاں پہ صورتحال بڑی خوفناک بنتی جا رہی ہے. سردیاں آ گئی ہیں، غربت زیادہ ہو گئی ہے، بھوک زیادہ ہو گئی ہے. اقوام متحدہ نے خود جو ہے مدد کی اپیلیں کی ہے دنیا کو، اور دنیا ابھی تک اس کو جو ہے جواب نہیں دے رہی ہے، اقوام متحدہ کو بھی. تو میرے خیال میں طالبان کو لچک دکھانی ہوگی. دوسری طرف شاید طالبان یہ دیکھ رہے ہیں کہ جی اگر آپ ہماری بات نہیں مانتے تو ہم آپ کی بات نہیں مانتے ہیں. ظاہر ہے اس پر ہم مسلسل دیکھ رہے ہیں تعلیم کہ کو نہیں چھوڑتے ہیں اور جو ہے خواتین کو نہیں چھوڑتے ہیں. تو یہ جو نرو گیم اس وقت ہو رہا ہے، اس کا سب سے زیادہ نقصان افغان عوام کو. ظاہر ہے عوام ہی اس کا نقصان مسلسل اٹھا رہے ہیں. بہت شکریہ آپ کا پروگرام میں وقت دینے کے لیے. بریگیڈیئر صاحب آپ کا بھی بہت شکریہ. تھینک یو سو مچ فار جوائننگ. ظاہرہ ہن وقت افغانستان جی جیکا صورتحال ہے وہ بہتری بدراں بہتر ابتر تھیندے واضح طور تے نظر اچے تھی، ان بابت جیکے خبروں اچن پیوں وہ سٹھیوں نتھیوں اچن، کچھ مہینہ گزرن کا پوئے بھی کا بھی اسٹیبلٹی نظر نتھی اچے. عوام جے لائے بہتر ڈینہं ڈکھیا تھیندا ونجن پیا. پاکستان جے لائے TTP جو خطرو ایک برو بیئر واضح طور تے موجود ہے. نہیں صحیح پروگرام جو پاج پڑھنے تے پوتو پانچ میزبان میرا جب کوئی ڈیندا اجازت طلب ہے.